छोरीने देखेला। टक, टक, टक गोनल लगाडन देखरो। छोरीने देखेला। ई को मन देखरो देख। हा। ई तो हनी सिंग करा मेलो, हनी सिंग। हनी सिंग। या मारो नसीब। हा। काई पड़ो रे? हा। देखी, चारी वडीती सपाई ऊपर आवड़ा बोचका। वा। देखो या बोचका। डावरी वाले तो काटाळी भाटाळी एक। हानू करेन रे। हा। एकदा हानू कराले तरी आव मार छोरा। तार छोरा। आव छोरा ना। हा, तार छोरा। देखो मार छोरा देख लीधी मार दादी। देख लीधी। मराठी। मराठी। बेट गेली देख लीधी आव। हा। आणि हू काय करवेलो? काय? एवढी एवढी ती सपड सपड काय लिपना का काय तटी आपण। हा, हा। आपण यारी तटी तुराटी लिपानी काय? हा। जो लिपे ऊपर बोचका कर। हा। या बेटा, हा। ही काय छ रे राहुल? तोर मालम छे। आणि वो हानो करावेलो तो करावेलो, एवढी एक रोड, एवढी एक रोड करा। वा, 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 वा। या फुटो नसीब। हा। राहुल। आओ। बेटा, ऊपर काय छ? ऊपर काय छे आणि कुकडो पांग छ कलारी। इकला वो कुकडो बसार देलो छे। हा। नी बेटा, आओ। कुकडेन टांगे। हा। न वन मुंडो। हा। आणि ही कुडचो कोणी कोणी कोंबडा कठीण छ लागो, कोंबडा कठीण। हा, मग चालू ना, तू चालूच कला। हा, मग चालो तो चालूच कला गोळी। हा। मग हालो तो न, हला तो मुंडी। हा, हालो। को हालो देखा ऊपरे। हालो। हा, पण हा। बेटा, हा। कधी कधी गली माई, गली माई। रोड है। हा। हवाई रोड। हा। ताडा ताडा में गली माई मजबा RCC रोडे दिठी। हा। डांबरी रोडे दिठी। हा। पण ये तार माथे रोडे कसे दिसे कला? नाही। हा। तोर मालम छे कला। काय हे गो? काही नको। हा। ये तीन कसेन छे कला, मालम छे? कसेन? ऊपर कुकडो पांग कला पण माई काय जुये जाय वाटे छे कला को रोडे। माई जुये जाय वाटे छोड मेलो। हाव। आणि वजे बात दिठी। हा। आते ती हेट फार मेलो रे। हा, हा। आते ती हेट। हा, गोडो। गोडो चीर मेलो। हा, बेटो को तो गोडो भुसको बाहर निकला। हा। काय गलती? और काय गलती? हा, वो गोडेर काय गलती? गोडेर गलती। तो बक्को को बाहर निकला। हा। माँ डोकरी की। काय गलती? माँ डोकरी काय की? काय की? नी राहुल। आओ। बेटा। हा। माँ डोकरा धोती फाट गई। तो? तो माँ दुसर एक धोती लेन फाड़न ठिकरी लगा ना। हा, हा। मार फेटिया फाटो। तो ठिकरी लगा, हम आतरा को जीव दका दिने कोनी बेटा। हा। आवडा को जीव दका दिने कोनी। हा। अन तू नु आड़ो का फाड़ मेलो चिकला। नानी। हा। तीन पॅट पेरलो तू करा। हा। ये माई वाळ न जाव तो वाळ जाव ते ताई काट मेलो तू। काय करत? देखो। वाळ, वाळ घसरो। हा, हमें सीधा आपणो जीन पॅन्ट। हा। हमार दादा धोती चार, पाटे चार। नो, हमने मिले चार। पाटे चार। हा। कोई कोई पैजामा पेरे। हा। पण आबे सीधा पर पेरे। हा। जीन पॅन्ट। हा। कोणून हानो गप्प काढता नाही। काय ते? एक बेजान लांबी टांगे घालून नु खींच। अच्छा। आणि नु खींच नको खींच। खींच। म्हणून न खींचाई। हा। पण म्हणून तांदळी जर नवीन कला। आणि सोनू। आणि? ए सोनू, आणि? खिचणी। तसे खिचणी सोनू। खिचणी। पाचू सोनू पकडन खालडो खिच, तू खिच, खालडो। हा, निकला इकडं। जे झालं ते झालं. एक वाट खुद मारी वाटे. एक वाट कुसुमारी वाटे न मानले. मारी वाटे न झाले मलेले. निकर जा माचाल. छोरा निकर जा माचाल. कसे? दुनिया बनाय. हात चाल रे. वाया करले 6 महीना में निका करे नु घाल रही नु. देखो तम, वो हमार लार बेट बेट डोकरा डोकरा ते हमार डोकरा ते हमार याडी बाप. हा. हो, खन, खन, खन से. ये तो नु. कर्नाटक में 25 वर्ष वाया. मुंडी. 25. नानकी, नानकी पिंडी. अवडी कवडी मुंडी. अन उपरे ती या मन वाया करा. या मन या. वाया. काई करो डोकरी? हा। सतार खाडे जा, जा। वा, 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 वा। मासरी की भरी भरी तांडरी देखे आलं। हा। आणि ये जो लाल पकडन खींच। हा। फेरा परत राहते कोई नो। हा। मुंडी नु हात नु। काई लट लट खिचा आज के। हा। बेचारो कसा? हा। हे एक वाट मारे वाटे हा। एवढी गंगा छोरी। हा। मा भीष्म हानू देख रो। हा, हा, हा। पण मांडर मोत कोनी कोनी। हा। आज चिंता पडगी आणि बड़े चिंता पडगी। ब्रह्मदेव के लगो। अरे से माटी के लागो हेट मुंडी छ। आणि एक रोज कुकडो के लागो ऊपर देख रो। जना वो के लगो ब्रह्मदेव। अरे ये ब्रह्मदेव जागा ब्रह्म छ के लागो सभा। ये सभा मा एवढ्या पापी लोक जागा छे के लागो। मान भंग किदे लागो, हमारा अपमान करना के ब्रह्मा। ये गाडी वन एकलेनच कोनी। जे गंगा छोरी ना, आणि वन महाभिषेक। दोई सराप दिना के, दोई ना। दिने। जनाब जगो, जाव के लागो। हा। तनु एक देवलोक माई जागा छेनी। हा, नरक लोक जाव के लागो, जतरा पाप किदे, जतरा फेडो के ना। हा। हा, हेट जा रे, हेट। जा रे। ए, आगे, आगे, भीतर माओ। हा। निकळ गए। निकळे। हा, निकळ थारी। हा। हा, एवढी मा भिस्तो नगर को नाही। हा। पण गंगा, हा, भटकती भटकती आवा। हा। आणि पण एवढी जे अष्टवसू काही कर मेले। वा रे वा वा वा। अष्टवसू। हा। वो भी अष्टवसू आरे। आरे। और माई एक बाई र। हा। तो बाई। हा। अष्टवसू र। काय छापला? तो काय कमला? हा। और माई एक बाई र। हा। ऊ बाई कुणसे माटी तांडरी र? हा। काग तो 6.5 हात। हा। भजन करी आमे लेच, हा, 6.5। ऊ बाई, वो अष्टवसू माई एक बाई र। हा। ऊ बाई कुणसे वसू तांडरी र? हा। हा, वो तांडरी हानू की। हा। जंगले एक नवीन चॅनल खोलता ही नागपूरची जगह व्हायरल होत आहे। हे वशिष्ठ ऋषीरो आश्रम र मोठो। हा, वते एक गावडी र। ओर नाम नंदनी। हा। नंदनी नामेर गावडी र वशिष्ठ। कामधेनू बी कच। ओर कामधेनू बी कच। हा। पाछो ता बाई देखली ती। हा। बाई देखले तारीन। हा। आन ओर बोलेल। हा।